हेलो हाय नमस्कार मोर यूट्यूब चैनल आरवी ब्लॉग के आपण मन को अनेक अनेक शुभेच्छा। आओ देखुन आम आज वर्षा पाग टिके सुखा पाग हेबार लगी पले आसछुँ आमर बौद्ध रेलवे स्टेशन के। आउ ट्रेन चलला परे बौद्ध रेलवे स्टेशन रो स्टेटस काड़ा अच्छे तार आउ केन केन काम बाकी अच्छे केन केन काम करा होचे आउ केन केनटा आगे करा हवा सेटा देखमा। आसुन मोर संगे आपण माने देखुन ता सराउंडिंग टा आमर बौद्ध रेलवे स्टेशन रो सामना रे बहुत स्पेस अच्छे आउ से जगह रे आमर पेवर ब्लॉक यूज करा होचे। देखुन बाली आउ पेवर ब्लॉक सब आड़े रखाई से लगी आउ तार बाहर ए लाइन टा देखुन गछ माने लगाई बहुत सुंदर पवन बहला पर सुंदर लगुचे पूरा। आउ ई जगार कथा मैं कहते देखुन पेवर ब्लॉक एतकी दूर तक इटा लगे लगे आनी सारे न आ बाली सब आड़े पड़ी ई फेस्टा रंग टोटाल पूरा आउ ई साइड रू माने पेवर ब्लॉक लगे लगे आसुचन। आउ देखुन इन जेन रास्ताटा बना है रास्तार दुई साइड रे आमर गछ माने लगाई जेमती लगे बहुत सुंदर लगुच आगे जिते बेले आउ टिके गछ माने बढ़ी जावा आहरी मजा लगवा सुंदर लगवा। आउ देखुन आमर ठीक आगे माने बौद्ध रेलवे स्टेशन पूरा सामना रे विराट बंधटे अच्छे आई बंधर लगी ई पाखर पाखर माने अंडरग्राउंड वाटर लेवल भी बहुत बढ़िया अच्छे कारण ये बंध सुखे नहीं। देखुन बहुत स्पेशियस पूरा आगाड़े बहुत गदा है आमर पेवर ब्लॉक आमर ई रोड रो जस्ट टिके बंद के लगे गोटे रास्ताटे बनाई हे रास्ता रो भी लोग मैंने रेलवे स्टेशन के आसी पारबे। तार बाहर आमर स्टेशन रो बिल्डिंग रो सामने जेन कॉलोनी बनूचे सेनर काम मान कले कंस्ट्रक्शन जेन चलीचे सेनर काम मान कर लगी जहाँ जहाँ मटेरियल दरकार आमर विभिन्न प्रकार जिनस सब जिनस आसूचे से रास्ता माध्यम रे आ फ्रंट साइड रू कम गाड़ी आसुचे बाट के कारण आप जान ट्रेन चलला पर बौद्ध रेलवे स्टेशन रे बहुत माने भल भिड़ होचे पैसेंजर भल होचन। आउ सोनपुर रू चलला बेल के माना चलुला टिके जेहेतु कम डिस्टेंस थिला आउ बेसी दूरिया रे सोनपुर रेलवे स्टेशन टा अच्छे कि बोर्डटा बहुत सुविधा लगुचे। देखुन ई फेसटा टोटाल जेन घास लगाई ई फेसटा बर्तमान तो किसी करा नहीं हबार किंतु आगे इटा भी काम हवा सौंदर्यकरण निहाती भाव हवा कारण इटा स्टेशन बिल्डिंग रा पूरा सामना सामना रे अच्छे। और देखुन इस साइड आमर दुई साइड इटा गछ माने लगाई आउ सामना रे स्टाफ कॉलोनी स्टाफ क्वार्टर बिल्डिंग मान कर काम चली साइड आउ देखुन इस साइड रू पले आसलु देखुन गछ माने केते सुंदर लगुचे इटा ई वर्षा रे आउ टिके पानी पाइकरी माने बहुत बढ़िया इताकर ग्रोथ हवा गछ मानकर।
भल पूरा साफ सुथरा लगुच रेलवे स्टेशन टा। देखुनी साइड कथा कहती मुई फ्रंट जेनटा गोटे माने गछर बाउंड्री जेन लगाई गछर बाउंड्री भितर किसी वर्तमान तक नहीं हबार माने कंक्रीट नहीं हबार कि घास भी लगा नहीं हबार। से साइड टी घास अच्छे बढ़ी आम नॉर्मल घास किंतु किसी काम नहीं हबार ताली आउ सौंदर्य ई ब्यूटिफिकेशन सराउंडिंग रे आउ काना काना हबा आमे आउ गोटे वीडियो निहाती भाव रखमा। तो वीडियो शेष करबार आगु आपण मन को रिक्वेस्ट आपण मन मोर यूट्यूब चैनल आरवी ब्लॉग के लाइक करूँ सब्सक्राइब करूँ आउ सांग मन कर साथ शेयर करूँ। धन्यवाद।